বিসমিল্লাহ। اقرأ. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر. سبحان الله عما يشركون. هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحیم. معزز والدین، عزیز طلباء اور طالبات اور دیگر سامعین واجب الاحترام، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ سامعین محترم، سورۃ القصص جس کے 3 رکوع ہم نے مکمل پڑھ لیے ہیں، اب ہم سورۃ القصص کا رکوع نمبر 4 شروع کر رہے ہیں۔ آئیے آپ بھی میرے ساتھ اس کو پڑھنے میں، سیکھنے میں شامل ہو جائیں۔ محترم، یہاں سے سورۃ القصص کا رکوع نمبر 4 شروع ہو رہا ہے۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ فَلَمَّا قضى موسى الأجل. موسى سين لام زبر سل. موسى الأجل. موسى الأجل وسار بأهله. وسار بأهله فلما قضى موسى الأجل وسار بأهله
वसार बिअहलिही आनस आनस मिन जानिबि तूरी मिन जानी बा ताजिर बित वाबिश्तू मिन जानिबि तूरी नारन नारन वक्फ की हालत में नारा पढ़ेंगे। मिन जानिबि तूरी नारो कौल कौल लिअहलिहिम कुसू लिअहली हामीम ज़ेर हिम लिअहलिहिम कुसू قال لأهلهم كثوا إني آنست نارا لعلي آنست نارا را دو زبر لام رل لام زبر لا نارا لعلي نارا لعلي آتيكم منها آتيكم منها بخبر بخبر أو جذوة من النار أو جذوة من النار من النار لعلكم تصطلون قال لأهلهم كثوا إني آنست إني آنست نارا لعلي نارا لعلي آتيكم منها بخبر أو جذوة من النار لعلكم تصطلون فلما أتاها فلما أتاها نودي نودي من شاطئ الوادي من شاطئ الوادي الأيمن
फिल बुक़अतिल मुबारकति, फिल बुक़अतिल बाक़ पेश बुक़, फिल बुक़अतिल मुबारकति, मुबारकति मिनश शजरति, मिनश नून शीन जबर नश, मिनश शजरति फिल बुक़अतिल मुबारकति मिनश शजरति अन या मूसा, अन हमजा नून या जबर ऐन, या खड़ी जबर या, अन या मूसा, अन या मूसा इन्नी अनल्लाहु, इन्नी अनल्लाहु रब्बुल, रा बा जबर रब, बा लाम पेशबुल, रब्बुल आलमीन, रब्बुल आलमीन। वअन, वअन अलक़ि असाक, वअन अलक़ि असाक, वक्फ की हालत में असाक पढ़ेंगे, ये लफ्ज असाक का है। वअन अलक़ि असाक फलम्मा रआहा, फलम्मा रआहा तहतज़्ज़ु, ताहा जबर तह, ताजा जबर तज, जा पे जु, तहतज़्ज़ु फलम्मा रआहा तहतज़्ज़ु, तहतज़्ज़ु कअन्नहा, कअन्नहा जान्नुन वल्ला, जान्नुन, नून दो पेश वाव नू, वाव लाम जबर वल, लाम खड़ी जबर ला, जान्नु वल्ला, जान्नु वल्ला मुदबिरन वलम, मुदबिरन वलम, रा दो जबर वाव रौ, मुदबिरन वलम युअक्किब, ऐन क़ाफ जबर अक़, क़ाफ बाज़िर क़िब, युअक्किब वलम युअक्किब
या मूसा अक़बिल अक़बिल वला तख़फ़ अक़बिल वला तख़फ़ इन्नका इन्नका मिनल आमिनीन इन्नका मिनल आमिनीन उसलुक यदका उसलुक यदका फी जैबिका उसलुक यदका फी जैबिका फी जैबिका तखरुज बैदा तखरुज बैदा मिन गैरि सूइन वदमुम मिन गैरि सूइन हमजा दो जेर वाव इन वाव दॉ जबर वद मिन गैरि सूइन वदमुम इलैका वदमुम इलैका जनाहका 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 मिनर रहबी मीम जेर मीम नून रा जबर नर रा हा जबर रह मिनर रहबी मिनर रहबी फज़ानिका फज़ानिका बुरहानानी बुरहानानी मिर रब्बिका बुरहानानी मिर रब्बिका मिर रब्बिका इला फिरऔन इला फिरऔन वमलइही वमलइही वक्फ की हालत में वमलइह पढ़ेंगे इन्नहुम कानू इन्नहुम कानू कौमन फासिकीन कौमन फासिकीन क़ाल रब्बी क़ाल रब्बी इन्नी क़तलतु क़ाल रब्बी इन्नी क़तलतु मिनहुम मिनहुम नफ्सन फ़अख़ाफ़ु नफ्सन फ़अख़ाफ़ु क़ाल रब्बि इन्नी क़तलतु मिनहुम नफ्सन फ़अख़ाफ़ु
فأخاف أن يقتلون. أن हमजा नून या जबर ऐं यक़तुलून ऐं यक़तुलून व अखी हारून व अखी हारून हुवा अफ़्सहु हुवा अफ़्सहु मिन्नी हुवा अफ़्सहु मिन्नी लिसानन लिसानन फ़अरसिलहु लिसानन फ़अरसिलहु माइया माइया रिद अन युसद्दिक़ुनी रिद अन रादात रिद हमजा दो जबर या ऐं रिद ऐं या पेश यू صاد दाल जबर صد दाल जेदी रिद अन युसद्दिक़ुनी माइया रिद अन युसद्दिक़ुनी इन्नी अखाफु अन युकज़्ज़िबून अन युकज़्ज़िबून युकज़्ज़िबून क़ाल सनशुद्दु शीन दाल पेश शुद्ध दाल पेश दू सनशुद्दु क़ाल सनशुद्दु अदुदक अदुदक बिअखीक बिअखीक वनजअलु लकुमा वनजअलु लकुमा قال سنشد عضدك بأخيك ونجعل لكما سلطانا فلا يصلون إليكما يصلون إليكما بآياتنا بآياتنا أنتما ومن اتبعكما ومن اتبع नून ताज़े नित ताज़ा बरता वमन इत्तबअकु वमन इत्तबअकुमल वमन इत्तबअकुमल गालिबून कुमल गालिबून अंतुमा वमन
तबअकुमुल गालिबून। सामीन मोहतरम, सूरतुल कसस का रुकू नंबर 4 बड़ा रुकू है, इसलिए हम इसको 2 हिस्सों में पढ़ेंगे। पहला हिस्सा इसका यहाँ पर मुकम्मल किया है हमने सूरतुल कसस के रुकू नंबर 4 का। रुकू नंबर 4 का बकिया हिस्सा इंशाअल्लाह हम अगले सबक में मुकम्मल करेंगे। अल्लाह रब्बुल आलमीन हम सबको कुरान करीम को सीखने की, समझने की और अमल की तौफीक अता फरमाए। आमीन सुम्मा आमीन। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हुवल्लाहुल्लज़ी ला आलिमुल गैबि वश्शहादति हुवर रहमानुर रहीम। हुवल्लाहुल्लज़ी ला الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر سبحان